होथे हमर गांव देहात के आदमी मन जब पहली कहीं इंटरव्यू वगैरह जाही ना, आदमी देख के ओकरो मन के मन ह बदल जाथे। ऐसे कुछ नहीं होय, मौका सब झन ला मिलथे, लेकिन हमन मेन बात तैयारी करके जाबे नहीं करन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, स्वागत है एक नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज के वीडियो कुछ स्पेशल होने वाला है, और का वीडियो होने वाला है, एला तो आप मन देख ही डारे होही टाइटल और थंबनेल में। तो चलो बात करथन काली के इंटरव्यू के बारे में। तो संगवारी हो, काली गे रहेन हमन कांकेर, और कांकेर जाने के बाद हमर साथ का का घटना होय, तेला ए वीडियो में विस्तार से बताहूँ आप मन ला। और काफ़ी मज़ा भी आने वाला है, तो वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, काली गे रहेन हमन कांकेर इंटरव्यू दिलाए ला। तो ए किस्सा ला पूरा सुनहो, मज़ा घला आने वाला है आप मन ला। ए किस्सा ला पूरा सुनहो आप मन, त वीडियो में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, काली हमन गे रहेन कांकेर इंटरव्यू दिलाए ला, अउ इंटरव्यू मतलब वही वाला फीलिंग नहीं आथे जो वीडियो मन में देखथन हमन, यूपीएससी, पीएससी द्वारा वीडियो क्लिप डाले रथे ना इंटरव्यू के, वैसी वाला फीलिंग आथे इंटरव्यू के नाम सुनबे तहन। त वही सोच के हमन घला थोड़ा जूता उता थोड़ा अच्छा से लगा के चल दे रहेन। अब वो प्राइवेट संस्था हरे, जे हा लगभग आठ पोस्ट बा वैकेंसी निकाले रहिस हे, इंटरव्यू रखे रहिस हे वह। त संगवारी हो, वो पोस्ट के नाम रहिस हे कम्युनिटी इंस्ट्रक्टर मोबिलाइजर। जे हा फील्ड काम हरे, ओकर पद के नाम फील्ड, मतलब ओकर पद के नाम सीआईएम शॉर्ट में रहिस हे, अउ वो काम ह फील्ड काम हरे। जो भी काम देथे संस्था ह, ओला अपन एरिया में, अपन जितना प्रभाग मिले रथे, ओमे जाके बताना है कि का कुछ काम है, कैसे है। कांकेर जाने के बाद जस्ट ऊपर नीचे रोड मिलथे ना, अभी तो फिलहाल वहाँ ऊपर नीचे रोड नहीं है, ए ऊपर वाला भाग ला पूरा गार्डन बना दे रहिन, तालाब रहिस ते वाला रोड ला पूरा गार्डन बना दे हैं, बस नीचेच वाला रोड है। वहाँ से वहींच के पता दे रहिन, ऊपर नीचे रोड के पास से कटना है करके, लेकिन हमला मिलबे नहीं करिस। खोजत खोजत वो जगह ला हमला खोजत खोजत 1 घंटा बीत गे। फिर आखिर के का करतेन, कॉल करेन, वहाँ एक झन सर उठाइस कॉल वाला, ओकर बाद जगह वगह बताइस, ओकर बाद चल देन वहाँ। तो वहाँ जाके देखथन रे भैया, वहाँ तो गए बहुत ज़्यादा आदमी। अब फिर जालो के बाद का सोचथन कि फोकट आहन तैसे लागत हे। अउ हर आदमी ला ऐसी फीलिंग होथे भाई कि आदमी ज़्यादा देखने के बाद फोकट आहन तैसे टाइप के वाला मन में जरूर बात आथे, बात ह, ये स्वाभाविक बात हरे। त ओकर बाद वहाँ भी बहुत वेट करेन, अउ टाइम दे रहा है 11 बजे के, लेकिन 11 बजे नहीं, वो लगभग 12:30 के होइस। नाम रहिस इंटरव्यू के, लेकिन पता चलत हे वहाँ तो लिखित पेपर हो गे आधा घंटा के। पेपर वेपर धरा डरिन, वो स्कूल वाला फीलिंग, पेपर धरो रे, पेन धरो, उत्तर पुस्तिका वगैरह, क्वेश्चन पेपर दीन, लगभग वहाँ 15 क्वेश्चन रहिस हे, 15 एक 14 क्वेश्चन रहिस हे। और वो क्वेश्चन पेपर ला खींच के राखे हव, आप मन ला दिखाहूँ वीडियो के अंत में, ओला देखो और क्वेश्चन वोश्चन ला पढ़ो। कैसे क्वेश्चन रहिस हे, एकदम सरल रहिस हे, लेकिन तो हमन कहीं पढ़ के जा रहे थे तभी तो वहाँ लिखतेन कुछ, अलवा जलवा लिख देन, गणित वणित के क्वेश्चन वोश्चन आ रहिस हे, ओला अलवा जलवा बना देन। त बनाने के बाद वहीं जाओ, बासी वासी खाओ कथे। बासी वासी मतलब वही लंच टाइम हो गए। लंच टाइम के बाद 1-1.5 घंटा के बाद इंटरव्यू कथे। हाँ, आप लोगों का 1:30 बजे के बाद इंटरव्यू होगा। मस्त एक्साइटेड हो गए ओती के लिए। आओ, अब हो ही रहे हमारा इंटरव्यू। अब वहाँ का होइस इंटरव्यू के नाम में, वो तो 10-15 झन ला बुलाएंगे। वो नहीं होय, जैसे जब स्कूल में रहन हमन वाइवा होवय, तो बहुत ज़्यादा लइका हो जाए, तन 10-5 झन ला बुला के एक ठन क्वेश्चन पूछे, क्वेश्चन टाइप के ऊंचू हो गए। इंटरव्यू के नाम में हमन ला वाइवा टाइप के फीलिंग करा दी। त वहाँ बस वही फेमस क्वेश्चन रहा है कि रोजगार गारंटी सही है या गलत, अगर सही है तो क्यों, अगर गलत है तो क्यों, इसके बारे में आप लोग चर्चा कीजिए। मतलब वाद विवाद, वाद विवाद एक ठो प्रतियोगिता नहीं होथे, ते टाइप के करवाइन। अउ इंटरव्यू ला नेक्स्ट डे बर ओला टाल दीन, काबर कि बहुत ज़्यादा आदमी रहिन। पोस्ट आठ रहिस हे, लेकिन आदमी रहिन वहाँ 120, 120 झन आदमी रहिन। ओकर वजह से ओला देख के ये वाला टेक्निक अपनाइन ओमन। त अब देखथन, पेपर वेपर दिला के आ हन, अउ ये दिला के आ हन। वहाँ तो अब 15 झन ला बैठारही, अउ इसके बारे में बोलिए। अब जानत रहे तब ले घला, अब थोड़ा बड़े राग के मन, बड़े घोंघा नहरी के मन थोड़ा ज़्यादा चिल्ला के बोल देथे, त हमर असन थोड़ा कम बोलइया मन के आवाज़ ह दब जाथे। तेकर ले भैया बोलो तुमन, हमन चुपचाप कोंटा म बइठे रहेन। एक झक संगवारी अउ रिहिस मोर साथ, अउ वो संगवारी का कथे, "फोक्कट आए हन यार, तइसे लागथे, हमर घर बइला बंधा हे, कांदी घला लुवइया नइ हे," कहिके। यही तो होथे हमर गांव देहात के आदमी मन, जब पहली कहीं इंटरव्यू वगैरह जाही ना, आदमी देख के ओकरो मन के मन ह बदल जाथे। अउ संगवारी हो, ऐसे हमला नहीं सोचना चाहिए, लेकिन ये बात ला अक्सर करके हमन सोचथन कि फोक्कट आहन यार, बहुत ज़्यादा आदमी हे, हमर सिलेक्शन कहाँ हो पाही। लेकिन एक प्रॉपर तरीका के साथ हमन तैयारी करके जाबो ना, ते हमर गांव देहात के लइका मन के भी सिलेक्शन हो सकथे। लेकिन हमन ये बात ला वो मानथन कि शहर के लइका मन थोड़ा ज़्यादा बोलने वाला रथे, ये रथे, वो रथे। ऐसे कुछ नहीं होय, मौका सब झन ला मिलथे, लेकिन हमन मेन बात तैयारी करके जाबे नहीं करन, ओकर वजह से हमला थोड़ा फेलियर वो होथे, फेलियर देखे ले मिलथे हमला। त संगवारी हो, आप मन घला जब भी जाओ ना, त थोड़ा बहुत घला जे पोस्ट बर जात हव, वो पोस्ट के थोड़ा बहुत नॉलेज लेके तैयारी करो कि यह का पोस्ट हरे, कैसे टाइप के पोस्ट हरे, अउ एकर से थोड़ा बहुत का क्वेश्चन बन सकथे, ओकर से रिलेटेड क्वेश्चन ला ना आप मन तैयारी करके जरूर जाओ। हमर टाइप के मत करहो, अड़हागिरी वाला। कथे नहीं हो, एक छत्तीसगढ़ी हम एक कहावत हे, "अड़हा ला कड़हा खाए, बीजा बीजा।" समझ सकता हो ओकर आगे का है। तो ऐसे नहीं होना है। तो आप मन जब भी इंटरव्यू वगैरह कुछ दे ला जाओ, ये प्रॉपर तैयारी करके जाओ। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस, एला कमेंट करके जरूर बताओ। मिलथन नवा वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।